तरौगा लोगन का सोचतानी जवन हमरा हाथ में पलस्तारा चढ़ल बा ई दारू पियला के नतीजा बा ना। ई दारू पियला के नतीजा नइखे, ई बारात में गइला के नतीजा बा। पहिले के लोग बारात जात रहे तब कहत रहे जौना बारात में दारू ना मिले ऊ बारात बेकार बा, जौना बारात में दारू ना मिले ऊ बारात बेकार बा, आ जौना बारात में मिलेला मुर्गा ऊ बड़ा इज्जतदार बा। लेकिन अब ऊ बात नइखे, अब पालथा पलट गइल बा। अब गवजुआ कहता खाएला मांस मछली मिली पिएला शराब बा, खाएला मांस मछली मिली पिएला शराब बा, आ जौना बारात में ऑर्केस्ट्रा ना आवे ओ बाराती के किस्मत खराब बा। का बताई भैया, हम वैसने बारात में चल गइली जौना बारात में ऑर्केस्ट्रा ना रहे। वो बारात में दुआरी लागे से पहिले कभो कभो ऐसा सिचुएशन बन जाए कि हमरा बुझाए लागे लइका के परिछावन बाद में होई, पहिले बरतिया के गोधा कुटावन होई। काहे कि बारात में ऑर्केस्ट्रा आइल नइखे। लेकिन ना, बेटिया वाला बड़ा होशियार रहे, बड़ा चालाक रहे, बड़ा समझदार रहे। ऊ जाने दुआरी लागे से पहिले आ जयमाला होखे से पहिले अगर जे हम बाराती भाई के रेलाई करतानी, पिटाई करतानी, तो सारा बाराती अपना अपना घरे भाग जाई। और जब सारा बाराती अपना अपना घरे भाग जाई तो हमरा बेटी के जयमाला पर आशीर्वाद के दी। इतना बड़ा टेंट जो लगइले बानी, इतना ढेर सारा पैसा जे खर्चा कइले बानी, ऊ कैसे निकली? बरतिये से नु। और गवजुआ के पहिले सिखा देले रहे दुआरी लागे से पहिले आ जयमाला होखे से पहिले बाराती के खूबे खातिर बांस करे के बा, खूबे इज्जत करे के बा, खूबे फ्रूटी पियावे के बा। लेकिन हाँ, नाश्ता करावे के नइखे। जो सही जयमाला के काम समाप्त हो जाई तो सही समियाना के डोरी फटाफट काट देवे के बा, आ सारा बाराती के वही में मुर्गिया लेखन झाँप देवे के बा। ओकरा बाद में करे के का बा, निकाले के बाद समियाना के बांस आ दे दाना दन मारे के बा, आ तो पूछे के बा ऑर्केस्ट्रा लेके काहे ना आइले। तो का बताई भैया, बेटिया वाला के स्तर पर इतना ना ऑर्केस्ट्रा के भूत सवार हो गइल रहे, इतना ना ऑर्केस्ट्रा के भूत सवार हो गइल रहे कि मार के हमार हाथ तुरलही रहे। वो अपना दामादों के खोजत रहे टांग तुरे खातिर। तो जाके हम खिसियोइनी आ कहनी दामाद के टांग टूट जाई तो तोरा बेटी के करम फूट जाई, दामाद के टांग टूट जाई तो तोरा बेटी के करम फूट जाई, आ शादी तो होबे करी, माकिर सुहाग रात के बाद पति पत्नी के रिश्ता टूट जाई। तब जाके बेटिया वाला के 440 वोल्ट के बिजली के झटका लागल, तो ओकरा माथा से ऑर्केस्ट्रा के भूत भागल। आ समधी से कहे लागल समधी जी हमरा के माफ कर दी न तो हम हो जाए पागल। तो भैया हो रउआ लोगन से कह देतानी बारात में जाए से पहिले पता कर ले हम जा जौना बारात में जातानी
ताना बारात में ऑर्केस्ट्रा बाकी ना बा, न तो जवन हाल हमार भइल बा उहे हाल तोहनियो लोगन के होई। तो भैया हो, हमारे वीडियो लोगन के पसंद आयल होखे, अच्छा लागल होखे, तो वीडियो के लाइक करी, कमेंट करी, शेयर करी और चैनल के सब्सक्राइब करी नया नया वीडियो देखे खातिर।